सारा भाइयां नै भाई विक्रम भाई की राम राम। आपां उस बारे में बात करांगा जिस भाई कै एक एक बाळक सै भाई, एक एक औलाद सै, उसनै आपां इतनो लाड प्यार करां हां, अक जो उसनै जरूरत ना है ना, वा चीज भी उसकै अगाऊ त्यार मिलै। हम भी एक एक थे भाई माँ बाप के, एक एक महीने उघाड़े हांड्या करते भाई, जब चप्पल आया करदी। इब बाळक बोलै कोनी, जै पहली चीज ल्या के त्यार कर दे उस खातर। या अपणी कमी है भाई, जितनी बाळक नै जरूरत सै उतनी चीज ल्या के द्यो। बाळक तड़कै मोटरसाइकिल मांगै है, उन कहण तै पहली ल्या दे, अक कदे मर ना जा। अरे मार तो थम उसनै खुद रहे हो भाई, जो आज वो चीज मांगै, अपणा घर का ब्योंत कोनी, फेर भी उसनै ल्या के देवां हां। के कारण है भाई? एक हम भी थे, एक हम भी थे भाई। बाकी जो चीज की जरूरत थी, वा आया करदी, वा भी 2-3 महीना पाछै डट के। जो माँ बाप सै बाळक की ख्वाहिश पूरी करै है, छोटो है, वो है, जब उसनै लाड तै पाळै है, उन पै आखर में के मिलै है उसनै, के कहै वो, अक तन्नै मेरे खातर के कर दिया? या भाई साहब आम बात हो रही है, कोई बड़ी बात कोनी, कदे न्यू सोच द्यो। अच्छा, माँ बाप क्यूं कोनी बोलै, अक एक औलाद सै भाई, कदे मर ज्या नै, भाई मरेगी तो आज मर जाओ, तड़कै कम तै कम, तड़कै तो ना पछताणो पड़ेगा उस चीज खातर। बोले तेरा वंश, अरे इसा वंश का के चालणा है भाई, जो कुपात्र औलाद हो नै उसका के, वो कोनी कही है। अगर जनै तो जननी दूत जण या दाता या सूर, ना तो जननी मत जण, क्यों गवावै अपणा नूर। तो भाई औलाद वाए हो है जो माँ बाप का नाम रोशन कर दे, ना तो भाई न्यू कोई फायदा कोनी। अक औलाद जो चीज मांगै वाए चीज अगाऊ तै अगाऊ त्यार धरो ल्या के। तो भाई अपणा कहण का मतलब यो सै, अक जितनी बाळक नै जरूरत सै ब्योंत का हिसाब तै, उतणा ए काम करणा चाहिए। माँ बाप नै दुखी होकै पछताणा पड़ै, बाकी के मिलेगा आखर में? किमी कोनी मिलै, या ही मिलेगी वा टूटी खाट, टूटी झोपड़ी। अक गेर द्यो कूण में, के करया तन्नै म्हारे खातर? अरे के कोनी करया, मुंह म्ह आण तै पहली तो तेरे तै चीज ल्या के धर दी, और इस तै फालतू के करेगा माँ बाप तेरे खातर? तो भाई आपां नै सारा भाइयां तै या रिक्वेस्ट है, जो अपणी बाळक सैं उनकी इतनी डिमांड पूरी करो अक जितनी उन्नै जरूरत सै, न कि भाई मन म्ह वेस्ट खर्चे, वेस्ट चीज ल्या ल्या धरां हां अपणा ब्योंत का हिसाब तै। इब सरकारी स्कूल है, सरकारी स्कूल की बताऊँ, ब्योंत माँ बाप का सरकारी स्कूल का है, बाकी प्राइवेट स्कूल में पढ़ावैं हैं, वे न्यू ही पढ़ावैं हैं अक बाळक कामयाब हो जा। लेकिन बाळक के सोचै है, अक तू तो भाई किसे तै कम ए कोनी, उसकी ख्वाहिश भी बढ़ती जा इस तै। आज या चीज चाहिए, आज या चीज चाहिए, ना ल्याओ तो भाई आजकल थमनै बेरा सै, लुगाइयां की ज्यादा चौधर हो रही घर में, कलेश हो जा है 1 मिनट में। अक तन्नै तो यो सुहावै कोन्या, एक टिंगर सै। तो भाई सारी चीजां नै परै हटकै अर सुथरी ढाळ समझ के अपणा बाळक का लालन पालन पोषण करो भाई। अक इस तै अक उस तै दिक्कत कोनी आवै, आण आळा समय में उन्नै कोई कठिनाई ना हो अर वो समझ सकै अपणा हालात है, अक आपण में के बीती। हम भी थे भाई, हम भी एक के थे। एक खातर इतना जोर लगाण की जरूरत कोनी। अगर खराब होगा तो आज ए हो जाएगा, तड़कै आपां नै पछताणा कोनी पड़ेगा उस खातर। भाई विक्रम तै कोई गलती हुई हो तो भाई माफी चाहवै है। धन्यवाद।